तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर वीडियो हवय सीजी कॉमेडी कुक। कुक में हमन बनाबो प्याज भाजी। प्याज भाजी सब्बो झन जानथो, गर्मी दिन में भयंकर सुहाथे, ये सब्बो झन खाथे, लइका से लेके सियान तक, भोभला से लेके जवान तक। तो तुमन ला भुलाना नहीं है बनाए बर, हमन बनात हन तुमन ला सिखाए बर। लइका से लेकर सियान तक सब खाथे, तो तुमन ला बनाना जरूरी है। सियानिन मन ला बनाए बर सिखाना है, ताकि बहुत झन ला अभी भी नहीं आवे बनाए बर। तो हमर चैनल ला ज़्यादातर बिगिनर मन देखथे, लेकिन एक्सपर्ट मन ला हमन ओकर सेती दिखाथन लास्ट तक, ताकि ओमन सीख सके हमन कैसे बनाथन तेला जान ले बर। तो आज प्याज भाजी ल देख, हमर सियानिन कैसे मस्त जबरदस्त तरीका से काट के दिखावत, वो भी हंसिया में। तुमन कभी काटे हो हंसिया में? काटे हो तो कमेंट करके बताओ, लाइक करके बताओ वीडियो ला। अउ देखो, पहली का करना है, टब में लेना है धोए बर। थारी वारी में लेना च नहीं है, थारी में लूहू तो जगह नहीं पूरा है। तो टब में हमन देवत हन, देख, हमर सियानी मन तीन झन मिल के बनावत हे। एक झन हमर काकी हे, तो एक झन भाभी, तो हमर एक झन बहिनी हे। तो तीनों झन मिल के बनावत, तब एक ठो सब्जी बनत हे। दाल ला ले हवय धोए बर, कुकर में देथन दाल ला। तुहर का कुकर नहीं है, तो तुमन का करू, सिंपल से कुछू नहीं उठावा, एक ठो बर्तन उठा दू, कुछू भी, जे गंजी रहे चाहे कुछू रहे, ओम धो देना है। लेकिन कुकर तो आजकल सब्बो घर रहिथे, अतना तो सब्बो झन आगू हो गए हव। तो का करो, कुकर में दाल ला डालो अउ भाजी ला एमा डालना है मस्त। देख, भाजी ला भी धोए है, डाल देथन एमा। अब एक चीज अउ बता देथंव तुमन ला, हमर चैनल में नवा आवत हव तुमन, तो आधा झन ला हमन जानत नहीं है, तो तुमन ला सब्सक्राइब करे बर पहली बोल देथंव, ताकि आगू दिक्कत मत होय तुमन ला। तो एक मतलब अउ बात करथन, थोड़ा सा राइमिंग वाला टाइम में, तो हमर देख, वहाँ पास टमाटर ऐसे धो जैसे कपड़ा धोथन, कपड़ा कैसे वॉशिंग पाउडर, निरमा, सफेदी, वैसे टमाटर ला धो, लाल लाल मस्त जो दिखत रहा, चमकत रहा। अब एकर बाद हमन एला काटबो मस्त चुकुर चुकुर हंसिया लेके, देख चुकुर, लेकिन कड़हा ल फेंक देना है। दिखाए ना, कड़हा ल हमन पहचानते हैं तो वीडियो गायब कर देते हैं, लेकिन हमन दिखात हन, तुमन ला कड़हा ल नहीं डालना है। तो पहले सब टमाटर ला पहले जल्दी जल्दी काटबो, हाथ ला बचाते हुए। हाथ ला काटहू फिर तुमन जानो, लाल लाल दिखी, कुछ भी पता नहीं चलही। तो आगू के बात ला अब हमर सियानिन ह पूरा करही, ओकर बाद से सुनो तुमन आगे के बात ला। त हाँ, ये दे, काटत हे हमर बहिनी ह। अच्छा से एकदम, ये दे, स्पीड तको हे भाई, अच्छा खासा। अब काट के कुकर में समोवन करत हे। अब समोवन करत हे, तब नमक ला डालत हे, लेकिन नमक ला वो पूछ के डालत हे, कतना कन डालना, वो दिखावत तको हे। तो अब एमा जो है कुकर ला बंद करत हे। अब कुकर ला बंद करे से पहली आगी जला। आगी ऐसे जलाओ जैसे जंवारा जलात हो, जंवारा जैसे जलात हो, जैसे मतलब माचिस बार के जलात हो। माचिस हमन जलान नहीं, हमन करके हमारे पास कुकर हवय, तब बोला हमन कुकर ला देख, हमन गैस में बनाए छोड़ के चूल्हा में बनात हन। अउ देख, मिर्चा अउ धनिया लहसुन ला देख के का याद आवत हे? टोनी नी झिपत हे आधा रात के, आधी रात के हो किसवा भैया टोनी नी झिपत। ओ मजाक करत हन हमन, मतलब लहसुन वहसुन ला काट लेथन फोरन डाले बर, ठीक है? तो फोरन तुमन ला डालना है अउ भाजी ल चुरोना है। अंधियार तो हो गे, रात हो गे, काय करबो? चूल्हा दिखत नहीं है कुछु हा, लाइटिंग नहीं है, तभो ले हमन शूट करत हन। काकि ये खवैया मन तो बैठे आगू में, ओमन ला परोसना हवय, मांदी बैठ गे हवय, जल्दी से उतारबो, चिखबो, डालबो सब झन के थारी में। तो जल्दी जल्दी का करना है, फोरन डालना है तेल में। बतात हन, एती बार तो वीडियो में कुछ दिखबेच नहीं करे, हमर बतात हन, तेला विश्वास करो, उसने बनाना है, ठीक है? तो आगे फिर बताही हमर संगवारी है। हाँ, तो का करना है, बस ओदे चप ले डाल देना है तेल में फोरन ला। जल्दी से, जेकर से सुगंध आ जाए, सब झन ला भूख में अउ भूख लग जाए, खरखरा जाए, वैसने डालना है। काबर कि तेल ला अच्छा कड़क के आही, तब डाली, तब मजा आही खाए में। अब ओकर बाद कुछ नहीं करना है, ये दे हमर चम्मच ऐसे खो जैसे मछरी खोवत हो, मछरी के सब्जी नो है तब मछरी बनावत हो, ठीक है? तब हमन तो मतलब बार बार तुमन ला बतावत हन कि चूल्हा में बना नहीं सको तब फिर गैस में बनाना है। हमन लेकिन चूल्हा में हमर सियानिन मन एक्सपर्ट है, तो दूसरा वीडियो का बनाना है तेला तुमन ला बताना है। ऐसे तुम्हार मर्जी से हमन तो बनावन नहीं, हमर घर जो सब्जी बनी वही से हमन वीडियो बनाबो, लेकिन तुमन ला पूछत जरूर हवन ताकि हमर सियानिन मन ला बोल सकन वो सब्जी ल बनाए बर। यही तुमन बोलहू कटहल बनाए बर, त हमन बोलबो हमर सियानिन ला कटहल ले बर। कटहल लेही ओमन, जब हमन कहिबो ओमन ला कटहल आज ले लेवव, त आगे के मतलब बात ओती बर के। तो ठीक है, तब अब का है, अब आगी ला थोड़ा जल्दी से हो जाए, उजोरत हमर काकी है जल्दी जल्दी, काबर कि सब झन ह भूखा हे, खा हे। लइका सियान मन ह तो अगोरत हेवय, सब झन चिल्लावत हेवय, तो भाजी तो पक के रेडी हवय। तब बोल हमन ह अगोरत हन तुमन ला लास्ट तक वीडियो दिखाए बर, अउ वीडियो लास्ट तक देखे मजा आइस होही तो कमेंट करे बर भुलाहू झन। हमर सीजी कॉमेडी कुक में नवा वीडियो देखना है तो अभी शेयर कर दो सब झन ला। तो चलो जी, मिलथन नेक्स्ट वीडियो में। हाँ, अउ नया सब्जी बर। जय छत्तीसगढ़। नवा सब्जी बर फॉलो करो हमर छत्तीसगढ़ी चैनल।